In the name of Allah, the most gracious, the most merciful. Assalamu alaikum, dear students. I hope you all are fine and doing your work properly and listening to your lectures. So, today this is the lecture of 5th January 2021 and the day is Tuesday, class 7. As you know all, the subject is Social Studies, chapter number 20. This is the start of chapter 20. The topic is human rights. Human, इंसानी rights, हकूक़, इंसानी हकूक़ के बारे में हम पढ़ेंगे. This is your classwork. We will read about page number 100. सामने लिखा भी हुआ है आपके. We will start in book 1. Book 1 में we discussed the basic human rights that should be granted to everyone. We discussed, हम बयान बहस व मुबाहसा कर चुके हैं. The basic human rights. Human rights इंसानी हकूक़ की बुनियाद that should be granted to every man, women and child by their governments and देयर सोसाइटी, कि हर मर्द, औरत और बच्चे को हुकूमत और माशरे से इंसानी हकूक़ मिलने चाहिए. नाउ लेट्स लुक इनटू द पास्ट टू सी हाउ पीपल डील्ड विद दीज इश्यूज़. अब हम माजी को देखते हैं कि किस तरह लोग इन मसाइल के साथ बहस करते थे, इन मसाइल के साथ डील करते थे. इश्यूज़, मसाइल. फ्रॉम अर्ली टाइम्स, इब्तदाई दौर में, अर्ली टाइम्स इब्तदाई दौर, सम पीपल कुड सी, कुछ लोग देख सकते थे, दैट एवरी वन वाज नॉट ट्रीटेड फेयरली, कि हर शख्स के साथ इंसाफाना सलूक नहीं किया जाता था. फ्रॉम अर्ली टाइम्स सम पीपल कुड सी दैट एवरी वन वाज नॉट ट्रीटेड फेयरली, कि इब्तदाई दौर में लोग देख सकते थे कि हर शख्स के साथ इंसाफाना सलूक नहीं किया जाता था. रिच एंड पावरफुल पीपल हैड ऑल द बेनिफिट्स, अमीर और ताकतवर लोग जो थे, रिच, अमीर एंड पावरफुल पीपल, ताकतवर लोग जो थे, हैड ऑल द बेनिफिट्स, तमाम फ़ायदे उन्हीं के लिए थे. वाइल द ऑर्डिनरी पीपल हैड हार्डली एनी, लेकिन जबकि आम जो लोग थे उनके पास ये सब बमुश्किल होता था. रिच एंड पावरफुल पीपल हैड ऑल द बेनिफिट्स वाइल द ऑर्डिनरी पीपल हैड हार्डली एनी. अमीर और ताकतवर लोगों के पास तमाम फ़ायदे होते थे जबकि आम लोगों के पास बमुश्किल ये सब होता था. दोज हु थॉट अबाउट दिस इनजस्टिस, जो लोग इस नाइंसाफ़ी के बारे में सोचते, ट्राई टू स्पीक अप, ट्राइड कोशिश करते, टू स्पीक अप बोलने की, फॉर द राइट्स हकूक़ के लिए, ऑफ द कॉमन पीपल आम लोगों के. दोज हु थॉट, जो सोचते, अबाउट दिस इनजस्टिस, इस नाइंसाफ़ी के बारे में, ट्राई टू स्पीक अप फॉर द राइट्स ऑफ द कॉमन पीपल, वो आम लोगों के हकूक़ के लिए आवाज़ उठाते. इज़ इट क्लियर टू यू ऑल? आपने मेरे साथ साथ इसको पढ़ना है. Today we all expect certain human rights. अब हम तमाम लोग इन बाज़ इंसानी हकूक़ की तवक्को करते हैं. वो बाज़ इंसानी हकूक़ क्या हैं उसके बारे में हम पढ़ते हैं. We expect not to be robbed or attacked. robbed होता है लूट मार, चोरी, attacked होते हैं हमले. We expect not to be robbed or attacked. हम तवक्को करते हैं कि हमारे साथ लूट मार और हम पर हमला ना हो. और इफ़ वी आर, और अगर ऐसा हो, वी एक्सपेक्ट दोज, हम तवक्को करते हैं कि उनको, हु डिड इट, जिन्होंने ये किया, टू बी पनिश्ड, उनको सज़ा दी जाए. हम तवक्को करते हैं कि हमारे साथ लूट मार और हम पर हमला ना हो, और अगर ऐसा हो तो हम उम्मीद रखते हैं कि जिन्होंने ऐसा किया उनको सज़ा दी जाए. इज़ इट क्लियर? We expect to be able to go to school. हम तवक्को करते हैं
کہ ہم اس قابل ہوں کہ ہم اسکول جا سکیں، اینڈ دین اور پھر ٹو کالج اور کالج جا سکیں، اینڈ ٹو گیٹ گڈ جابس اور پھر ہم اچھی نوکری اچھی جاب حاصل کر سکیں. ٹو گیٹ حاصل کرنا، گڈ جابس اچھی نوکری، اچھا کام کہہ سکتے ہیں ہم. We all expect to be able to think and speak what we like. آپ لوگ میرے ساتھ سمجھ رہے ہیں؟ We expect ہم توقع کرتے ہیں to be able اس قابل ہو جائیں، to think کہ سوچیں and speak اور بولیں what we like جو ہم پسند کرتے ہیں. ہم اس قابل ہو جائیں کہ ہم جو سوچیں ہم کچھ سوچنے کے قابل ہوں اور ہم اس کو بولیں بھی جو کہ ہم پسند کرتے ہیں. As long as it does not harm our religion. As long as جب تک کہ وہ ہمارے مذہب کو نقصان نہ دے. The state ریاست کو and other people اور other people یا دوسرے لوگوں کو. As long as it does not harm our religion, the state or other people. جب تک کہ یہ ہمارے مذہب، ریاست اور ہمارے دوسرے لوگوں کو نقصان نہ دے، ہمیں وہ سوچنے اور بولنے کی کے قابل ہونے کی امید رکھنی چاہیے. We expect to be able to live where we like. ہم توقع کرتے ہیں، ہم امید کرتے ہیں کہ ہم اس قابل ہو جائیں کہ جہاں ہم رہنا چاہیں، جہاں جو جگہ ہمیں پسند ہو ہم وہاں رہیں. Do the job we like. ہم ایسا کام کریں جو کہ ہم پسند کرتے ہیں. And to spend our money as we like. جیسے ہم چاہیں ویسے ہی ہم اپنا پیسہ، ہم اپنا روپیہ خرچ کریں، ہم اپنی رقم خرچ کریں. If we are suspected of doing something against the laws of the land, we expect to have a fair and open trial. If we are suspected, اگر ہمیں شک ہو of doing something کہ کچھ ہو رہا ہے against the laws of the land زمین کے قانون کے خلاف یا زمین کے قانون کے against اس کے مطابق نہیں ہو رہا قانون کے، we expect ہمیں امید رکھنی چاہیے to have a fair and open trial کہ درست اور کھلا امتحان ہو. If we are suspected of doing something against the laws of the land, we expect to have a fair and open trial. اگر ہمیں شک ہو کہ کچھ ہو رہا ہے جو زمین کے قانون کے خلاف ہے تو ہمیں درست اور کھلا امتحان، کھلی آزمائش کی امید رکھنی چاہیے. Is it clear to you all? I hope you have understood. اب آپ لوگوں نے اس کو گھر میں پڑھنا ہے. پیج 100 ہے آپ کا، اس کو آپ نے ریڈ کرنا ہے گھر پہ. This is your winter pack. Question number 3, 4 and 5 of trade commerce. ٹریڈ اینڈ کامرس کا کوشچن نمبر 3، 4، 5 ہے. آپ نے اس کو سیپریٹ رجسٹر پر لکھنا ہے. ہم اس کو پہلے ڈسکس کر چکے ہیں. آپ لوگوں نے ان کوشچن کو لرن بھی کیا تھا. آئی ہوپ آپ نے رائٹ بھی کیا ہے. دس از یور ڈائری. یو ہیو ٹو پریپیئر ٹیسٹ آف چیپٹر نمبر 14. چیپٹر 14 جو ہے ہم اس کو لرن بھی کر چکے ہیں، ہم نے اس کی ریڈنگ بھی پڑھی تھی. اب ہم نے کیا کرنا ہے، اس کا ٹیسٹ پریپیئر کرنا ہے. اینڈ رائٹ کوشچن آنسر 3، 4 اینڈ 5، 3 to 5 آف ٹریڈ اینڈ کامرس فرام ونٹر پیک. ہم نے رائٹ کرنے ہیں کوشچن 3 to 5 ٹریڈ اینڈ کامرس کے ونٹر پیک سے. ونٹر پیک کا پیج نمبر ہے 38 اور ہم نے ان کو رائٹ کہاں کرنا ہے، سیپریٹ رجسٹر پر، جو کہ ہمارا ونٹر پیک ہے. Is it clear to you all? So, thanks for listening this lecture. Allah Hafiz.